तेहा जी मोला ना धौवा धौवा मत बलाए कर। धौवा धौवा अउ बला रहे हो काना के दारी। बहुत असकट लागथे। पेट्रोल घलो डलाना रथे, कतना मैं दिक्कत पाथों, ते मोरो बात ला समझे कर। नहीं जी, तोला धौवा धौवा मैं हा बलाथों त ते का बाजत हस त? तोर मन ह तो शुद्ध हे, तेकर से तंत में प्रगट होत हे। इधर मोर कांदा जी होथे। अब बाबू के बजा दे। तो कुछ पता च नहीं रहा। ये दे, 3 बजने वाला हे, अभी तक नहा नहीं हस। अउ पी के आस असन लागथे। समस्या यार हे कि मैं हा मंद पीथों, ज्यादा गोठियाथों, जहाँ ने आदमी मन मोला गाली देथे। तब कंदल धर तभे। हाँ जी। बड़, मैं ना जाने कते जनम में काय पाप करे हूँ, ते मैं नहीं जानूँ। मोला अब्बड़ तकलीफ मत दे कर काना, मैं हम देखत से तो मन भी हूँ। अरे प्रिय भक्त, तुमने तो मेरा हृदय ही जीत लिया। तो तुम मंद पिए रहे रोज, कहाँ से तुम्हें शांति मिलेगा?